नायक भीमा तपकी देवते माई जान रे। बोलती जगदंबा लातानी न बोल रे। हा, हा। ए, धर्मणी खादी गोळी धर्मोया सोवन माळी। से बजारा खुश वेगे बजारे चटाळी रे। हा, हा। ए, तारीख 15 महीना दुसरो गामो गाम वाजा। घरो घर लगाओ बापूर धोळो ध्वजा रे। हा, हा। ए, पानेरी तो थाळी कीधो भातारो नगारा। काकरी रे झांझ कीधो बजारो बंजारा रे। ए भाई। ए, केरो राहुल खेड़ी वाळो सांभळो रे जरा। बदले माई कोण छे ना तेरो तुम नारा रे। हा, हा। ए, जय जय सेवालाल बोलो, जय जय बाबालाल रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय बाबालाल रे। हा, हा। हो, हो, हो। बंजारा समाजेरे रीति रिवाजे प्रमाण जगतगुरु सेवादास महाराज को की आपणेन बंजारा समाजेन ओरे शिवाय दुसरो दैवत छेनी, सात समुद्रे पर मलाण छेनी, सेवादासे बिना गोरमाटीन दुसरो देव छेनी करन प्रथम पूजा जे साहित्य ओरो छ, ओरे कने जे तयार विदो छ, भातार नगारा, काकरीर झांझ, पानेर थाळी, सरसी फळारे माई वजाय करन केरेचा जनाती तमे हमेन भजनी बात करी छ। तो मेरे भाइयो, जनाती तमाम भजन करेचा, आवे ताव भी भजन चालू छ, पण आज मनोरंजन वेगो, मनोरंजन। भजन ही वात जेन कळच, संत तो हनु के मेरे भाइयो, जे भजन किदे, जसे तरार आपण घर भोजन कराचा, जू ये भजनेती पेट भरावच मात्रम, पण आज सत्य विचार, सत्य वात केनी पटरी कोनी, केनी पटरी। कलियुगेरो काळ छ, कलीम कलो बच्य, तारे वाळो कोई रिय कोनी। हनु संतेर इशारा छ सेवादास महाराज, ई वात सतयुगेर माई केवो करन तमाम करेचा, पण ये आज कलियुगेर माई घडरी छ, कलियुगेर माई। तो भजने माईती आपण ज्यादा काई केवाळ छा। अरे भा, जास्त केपेक्षा कमीरे माई, कमी माईती आपणेन ज्यादा कू कर, ये वातेर विचार करेवाचा, विचार करे। कारण बना पायारो घर याद रे, छेनी वीट दिसाव सुंदर रे। बना पायारो घर याद रे। बना पायारो घर याद रे। बना पायारो घर याद रे। छेनी। खिडकी छेनी दरवाजा, आये जायेन काडी जागा। पुसोटीन बसारी ऊपर, बना पायारो घर आदर। छेनी खिडकी छेनी दरवाजा, आये जायेन काडी जागा। पुसोटीन बसारी ऊपर, बना पायारो घर आदर। हा, ये घरेन मनक्या बनायचं मेरे भाइयों। मात्रम पण जेन आपण चलकोडी कथा, नानकीस पिटी रेच, झाडे पर माळो भांदच, हो, झाडे पर वेगळो आणि एक माळो वावरून तयार करच, वावरून तयार। आदर लटकच, आदर। मात्र पण वोर पालेन धक्को लागेनी। वोरे कन कुणसो मातो विय, कुणसो मातो? छेनी खिडकी, छेनी दरवाजा, आये जायेन रकाडी थोडसेक जागा। कुणसो टीन बसारी ऊपर, आपण सिलापेर भांदरेचा तरी चुरेचा तरी। पण वो बालकेन थोडसे धक्को पाणी लागेनी, पाणी। तो वोरे कन कुणसो मातो विय, कुणसो मातो? कारण अतराच कोनी मेरे भाइयो, छेनी वीट सिमेंट न गिटी, खड लकडीर मारन याटी। कोनी जाव घुस उंदर, बना पायारो घर आदर। छेनी वीट सिमेंट न गिटी, खड लकडीर मारन याटी। कोनी जाव घुस उंदर, बना पायारो घर आदर। हा? छेनी वीट सिमेंट गिटी, खड लकडीर मारन छ आटी। मेरे भाइयो, कोनी जाव घुस उंदर। हम मेरे भाइयो सिमेंटेर भांदरेचा, तरी हमार घरेन घुस उंदरा खोदरेच। मात्रम पण वोरे माई जायेर सुद्धा हिम्मत वेनी, असे तर मातो लगानताणी माळो तयार किदी, माळो तयार। वोरे माई वोरो संसार मेरे भाइयो काढेर बाद आणि जेन आपण काचा जन्म देर बाद मेरे भाइयो, वोरे माई वोरो संसार उ पालन पोषण करच, तो वोर माया भगवान सेन परमेश्वर माथो नाळी नाळी देमेलोच, नाळी नाळी। कारण छेनी आसरो लागेनी पाणी, वो देवेर माया छ नाळी। काई दिवस कन कदर, बना पायारो घर आदर। छेनी आसरो लागेनी रे पाणी, वो देवेर माया छ नाळी। काई दिवस कन कदर, बना पायारो घर आदर। वो देवेर माया नाळी, छेनी आसरो लागेनी पाणी। मेरे भाइयो, हा, काई जीव देखन कदर हो, परमेश्वर खेळ्या छ। हा, मनक्यान सारी वातेरो अधिकार छ। चार खाणी माईती मनक्यार खाणी श्रेष्ठ छ। सेती हुशार छ करन केरे छ। करन हमेन मेरे भाइयो, टामक टुमुक घर, हा, आचो दसाव बंगला, से भांगती आवच। पण मेरे भाइयो, भगवान जीव देखन कदर, हा, सेर कदर कर मेलो छ, कदर कर। असो कुणसो माथो लगाई। सेवादास राहुल को भजने माई, काई मारो छ एक नंबर। बना पायारो घर आदर। आसो कुणसो तू मातो लगाई। दास राहुल को भजने माई, काई मारो छ एक नंबर। बना पायारो घर आदर। कारण हमारे चालू से पर संदीप राठोड, दत्तापूर, ठेकेदार सगळे। हा, धन्यवाद। कारण मेरे भाइयों, आसो कुणसो मातो लगाई, दास राहुल को भजने माई, काई मारो दसावे एक नंबर। आसे त्रार मेरे भाइयों। हा, हमारे हरिभक्त परायण भीमराव महाराज, रेवाळ संतनगर, वंदर समिती सुद्धा 51 रुपये आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयों, काई मारो दसावे एक नंबर आसे त्रार। हा, तो वो मेरे भाइयों, ओरो जीवन पालन पोषण करेर बाद एक आदर जीव रच, जीवेर फिकीर छेनी, जीवेर फिकीर। कारण आपण परमेश्वरेन प्रार्थना करेचा की तारो खेळ अगाध महिमा छ, केनी कळो कोनी, केनी कळो। प्रत्येकेर विचार सुद्धा नाळी छ, विचार सुद्धा आणि कामगिरी सुद्धा नाळी नाळी छ, कामगिरी सुद्धा नाळी नाळी। तो ये सारू संत लोकोर इशारा छ मेरे भाइयों, आपण तो एक निमतासे कारण छा। बोलायो मालक ऊ छ, चलायो मालक ऊ छ, आणि कते लगू रकाडेर छ, ई सुद्धा ओरे हाते माई छ, ओरे हाते। आपणे हातेम काई छेनी, आपणे हातेम काई।